एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले मुक्ख-मुक्ख खबरें कन्नै में शिवी रैना। प्रधानमंत्री होरें आखेआ जे देश दे सेह्त सरबंधी क्षेत्र च बदलाव आह्नने आस्तै केंद्र ने नमां द्रिश्टीकोण ते नमीं सेह्त सरबंधी नीति अपनाई ऐ। लोकें तक्कर पुज्ज बनाने सरबंधी केंद्र सरकार दे कार्यक्रम तैह्त बक्ख-बक्ख केंद्रीय मंत्रियें जम्मू दा दौरा लाया ते गलाया जे सरकार जम्मू कश्मीर दे विकास लेई वचने बज्झी दी ऐ। जम्मू कश्मीर च कल कोरोना दे 100 नमें मामले सामने आए। मुल्ख भरै च इस लागै थमां नरोए होने दी दर 97.85 फीसद ऐ। अज्ज तक्कर कोविड थमां बचाऽ लेई 88 करोड़ थमां बद्ध टीके लाए गे न। उपराज्यपाल होरें सुचेतगढ़ आह्ले अंतर्राष्ट्रीय बन्ने पर बीएसएफ आसेआ आयोजित कीते जाने आह्ले पैह्ले-पैह्ले रिट्रीट समारोह दा उद्घाटन करङन। ते इक अपील, राष्ट्र ने 18 ब'रे कोला मती बरेसू दे लोकें गितै 21 जून 2021 थमां सरकारी केंद्रें च मुफ्त कोविड-19 टीकाकरण अभियान च तेजी लेई आंदी ऐ। अस युवा श्रोताएं गी सलाह दिन्ने आं जे ओह् टीका लोआई लैन। साढ़े श्रोताएं गी एह् बी सलाह दित्ती जंदी ऐ जे ओह् सुरक्षा उपाय च कमी नेईं करन, की जे कोविड-19 दा साढ़ी जिंदू पर खतरा अजें बी बने दा ऐ। मेहरबानी करियै जेकर बाह्र जाना अत्त जरूरी नेईं होऐ तां घरै च गै र'वो ते चार सखल्ले उपाऽ जारी रक्खो। मुंहै पर मास्क पाओ, समाजी छिंडे गितै 2 गज दी दूरी रक्खो, हत्थ ते मुंहै गी साफ सुथरा रक्खने पर मुक्ख ध्यान देवो ते कोविड थमां बचाऽ आह्ला टीका लोआई लैओ। कोविड मतल्लक कुसै जानकारी ते मार्गदर्शन गितै तुस राश्ट्री हेल्पलाइन नंबर पर संपर्क करी सकदे ओ। नंबर न 011 23978046 ते 1075। ते हून खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे केंद्र नै सेह्त सरबंधी क्षेत्र च बदलाव आह्नने आस्तै इक राश्ट्री द्रिश्टीकोण अपनाया ऐ ते नमीं सेह्त सरबंधी नीति पर कम्म कीता ऐ। उनें गलाया जे लोकें दे कल्याण ते सेह्त सरबंधी क्षेत्र च देसै गी आत्मनिर्भर बनाने आस्तै स्वच्छ भारत अभियान, आयुष्मान भारत योजना ते आयुष्मान भारत डिजिटल मिशन जनेहियां केईं गैं पुट्टियां गेइयां न। वीडियो कांफ्रेंस राएं जयपुर, राजस्थान च केंद्रीय पेट्रो रसायन इंजीनियरिंग ते प्रौद्योगिकी संस्थान सीपैट दा उद्घाटन करदे होई प्रधानमंत्री होरें इयां आखेआ। प्रधानमंत्री होरें गलाया जे नमें पेट्रो रसायन प्रौद्योगिकी संस्थान कन्नै लक्खां बद्दे नौजवान जुड़ङन ते उंदे आस्तै नमियां संभावनां बी पैदा होङन। मोदी होरें आखेआ जे 170 नमें चिकित्सा महाविश्वविद्यालय खोले गे न ते 100 नमें महाविद्यालय स्थापत करने पर कम्म चला'रदा ऐ। अंडर ग्रेजुएट ते पोस्ट ग्रेजुएट मैडिकल शिक्षा दियां सीटां बधाइयै 58,000 करी दित्तियां गेइयां न। प्रधानमंत्री होरें गलाया जे केंद्र सरकार हर कोशश करा'रदी ऐ जे ओह् हर जिले च घट्टोघट्ट इक मैडिकल कालेज जां फ्ही इक ऐसा इदारा होऐ जेह्ड़ा पोस्ट ग्रेजुएट मैडिकल शिक्षा उपलब्ध करोआंदा होऐ। उनें गलाया जे एम्स दी मौजूदा गिनतरी गी बधाइयै 22 कीता जा'रदा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल नमीं दिल्ली च स्वच्छ भारत मिशन शैहरी ते कायाकल्प ते शैहरी परिवर्तन आस्तै अटल मिशन अमृत दे दूए गेड़ दी शुरुआत करङन। प्रधानमंत्री हुंदे नजरिये मताबक स्वच्छ भारत मिशन ते अमृत गी सब्भनें शैहरें गी कचरा मुक्त करने ते जल संरक्षण दे लक्ष्य गी हासल करने आस्तै तैयार कीता गेआ ऐ। केंद्र सरकार दे दवै महत्वाकांक्षी मिशन शैहरें दिएं चुनौतिएं थमां असरदार ढंगै कन्नै निब्बड़ने दी दिशा च महत्वपूर्ण गैं न ते 2030 तगर लगातार ते टिकाऊ विकास लक्ष्य गी हासल करने च मददगार साबत होङन। लोकें तगर पुज्ज बनाने सरबंधी कार्यक्रम तैह्त शिक्षा दे केंद्रीय राज्य मंत्री डाक्टर सुभाष सरकार होर जिला बारामूला दा दौरा लाया ते समग्र शिक्षा तैह्त कस्तूरबा गांधी बालिका विद्यालय दा ई सरिस्ते राएं उद्घाटन कीता, जिसदी लागत कोई 113,12,000 रपेऽ दी ऐ। इस मौके बोलदे होई मंत्री होरें आखेआ जे केंद्रीय सरकार दा जम्मू कश्मीर दे विकास लेई इक बेहतर सुखना ऐ ते हालिया पुज्ज सरबंधी कार्यक्रम सरकार आसेआ लोकें तगर पुज्जने ते मुंडली सतह पर उंदी मुश्कलें गी समझने दी इक पैह्ल ऐ। मंत्री होरें डीडीसी मैंबरें, बीडीसी अध्यक्षें, म्युनिसिपल काउंसल अध्यक्षें ते होरनें कन्नै गल्लबात आह्ली बैठक च विकास सरबंधी आसें तांगें बारै पुच्छेआ-पच्छाया। गृह मामलें दे केंद्रीय राज्य मंत्री नित्यानंद राय होरें अज्ज जिला कुपवाड़ा दा दौरा कीता ते जनप्रतिनिधिएं गी संबोधित बी कीता। उनें बक्ख-बक्ख प्रतिनिधिमंडलें कन्नै मलाटी बी कीती ते बक्ख-बक्ख मुद्दें गी हल करने लेई तेजिया कन्नै कम्म करने दे बारै भरोसा दोआया। मगरा उनें कुपवाड़ा च बीएसएफ दे सैक्टर हैड क्वार्टर दा बी दौरा कीता ते उत्थें उनेंगी हालिया सुरक्षा स्थिति बारै अवगत करोआया गेआ। उनें आखेआ जे केंद्र सरकार कश्मीर च शांति ते विकास गी यकीनी बनाने लेई हर मुमकिन कोशश करा'रदी ऐ। जम्मू कश्मीर च पिछले 24 घैंटें दौरान कोरोना दे 100 नमें मामले सामने आए। इसलै प्रदेश कोविड दे सक्रिय मामलें दी गिनतरी 1388 ऐ। कल सामने आए दे 100 मामलें चा 24 जम्मू खित्ते थमां हे ते 76 कश्मीर खित्ते थमां। इस्सै अवधि दौरान 132 होर मरीज नरोए बी होए न, जिनेंगी बक्ख-बक्ख अस्पतालें थमां छुट्टी देई दित्ती गेई। जम्मू कश्मीर च अजें तगर 3,23,510 मरीज बल होई चुके दे न, जेह्ड़े कुल मामलें दा 98.23 फीसद न। अजें तगर जम्मू कश्मीर च करोड़ 12 लक्ख कोविड रोधी टीके दियां खुराकां लाभार्थिएं गी दित्तियां गेइयां न। मुल्ख भरै च इसलै लागै थमां ग्रस्त मरीजें दे नरोए होने दी दर 97.85% तगर पुज्जी गेई ऐ। मुल्ख भरै थमां पिछले 24 घैंटें दौरान 23,529 नमें मामले सामने आए न। इस्सै अवधि दौरान 311 लोकें दी इस लागै करी मौत बी होई। मुल्ख भरै च चलाए जा'रदे राश्ट्रव्यापी कोविड टीकाकरण अभियान तैह्त अजें तगर 88 करोड़ 34 लक्ख कोविड रोधी बचाऽ आह्ले टीके दियां खुराकां लाभार्थिएं गी दित्तियां गेइयां न। सेह्त सरबंधी मैह्कमे नै लोकें गी अपील कीती ऐ जे ओह् त्यौहारें आह्ली औंदी रुत्तै दौरान भीड़ भड़ाके आह्ली थाह्रें जाने सवां गुरेज करन ते आपूं चें छिंडा बनाइयै रक्खन ते कन्नै मूंह पर मास्क दा इस्तेमाल करन। स्वास्थ्य सचिव राजेश भूषण होरें लोकें गी आखेआ जे ओह् त्यौहारें, पर्वें कोविड सवां बचाऽ आह्ले उचित व्यवहार दी पालमा करदे होई मनान। उनें गलाया जे दूरदर्शी कम्म होग जे लोक गैर जरूरी यात्रा नेईं करन ते इस बारै त्यौहार मनाने पर घट्टोघट्ट भीड़ कन्नै कुल रलाइयै 18 ब'रें कोला उप्पर बरेसू दी आबादी दा 69% लोकें कोविड सवां बचाऽ लेई पैह्ली खुराक दा टीका लोआई लैते दा ऐ ते 25% आबादी नै दौनें खुराकें दे टीके लोआई लैते दे न। मैह्कमा मताबक भारत च 18 जिलें च हफ्ते प्रति 5 कोला लेइयै 10% पाजिटिव मामलें दी सूचना थ्होआ'रदी ऐ। भारत दी आजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करा'रदा ऐ विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। एह्दे तैह्त हर सोमवारें बडलै 9 बजे आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब श्रोता साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com पर भेजी सकदे न। सब्भनें शा पैह्ले जवाब भेजने आह्ले त्रै श्रोताएं गी जेतू घोशत कीता जंदा ऐ ते उंदे नाएं दा ऐलान अगले रोज मंगलवारें बडलै आह्ले डोगरी बुलेटिन च कीता जंदा ऐ। श्रोताएं अग्गें अपील ऐ जे ओह् जवाब दे कन्नै-कन्नै अपना पूरा पता बी लिखन तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाक राहें उंदे घरें तगर पजाए जाई सकन। श्रोताएं अग्गें इब्बी अपील ऐ जे ओह् सर्टिफिकेट थ्होने परैंत ओह्दे कन्नै अपनी इक सैल्फी खिच्चियै असेंगी ईमेल राहें भेजन तां जे अस उसी अपने सोशल मीडिया पर अपलोड करी सकचै। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। Department of Social Welfare presents छोड़ ना यार। हेलो फ्रेंड्स, आज मैं आपको अपने बारे में बताना चाहता हूँ। मैं एक ड्रग एडिक्ट पर्सन था। मैंने कॉलेज में ड्रग्स लेना शुरू कर दिया था। करीबन 5-6 साल तक मैं नहीं जानता था इसका मेरे साथ साथ मेरी फैमिली पर कितना बुरा असर होगा। फिजिकली, फाइनेंशियली सब खत्म हो रहा था और तो और मैं सबसे कट हो रहा था। पेरेंट्स को भी मेरी वजह से सोसाइटी का सामना करने में बहुत शर्म आती थी। मेरा और मेरे पेरेंट्स के बीच में बहुत सी लड़ाइयाँ होनी शुरू हो गई थी, जिस कारण मैं फैमिली से दूर होने लग गया था। नशे में मैं इतना पागल हो गया था, मुझे जो कुछ नहीं करना था, मैं वो सब कुछ करता गया। मुझे खुद पर शर्म आने लग गई। फिर मुझे एक एनजीओ के बारे में बताया गया। मैं वहाँ पर गया। वहाँ जाते ही मुझे नशे के बिना ज़िंदगी जीने का पता चला, जिस वजह से आज मैं एक साल से रिकवरी में चल रहा हूँ। रिकवरी तो मेरी हो रही है, पर मुझे एक बात का बहुत अफसोस है कि मैं अपनी पढ़ाई से छूट चुका हूँ। ड्रग्स बहुत बड़ी बीमारी है। ये घर बार तबाह कर देती है। इसीलिए ड्रग्स को कहिए ना, लाइफ को कहिए हाँ। Department of Social Welfare, J&K द्वारा जनहित में जारी। ते हून बाकी दियें खबरें कन्नै शिवी रैना। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें औंदी 2 अक्तूबर गी भारत पाकिस्तान बन्ने कश सुचेतगढ़ च सरहदी सैलसफा गी बढ़ावा देने दे मकसद कन्नै सीमा सुरक्षा बल पासेआ आयोजित कीते जाने आह्ले पैह्ले-पैह्ले रिट्रीट समारोह दा उद्घाटन करङन। आकाशवाणी जम्मू दे संवाददाता दी रिपोर्ट मुजब, उद्घाटन दे मगरा रिट्रीट आह्ला एह् कार्यक्रम नियमित तौरा पर करवाया जंदा रौह्ग ते एह्दे राएं पंजाब च बागा बन्ने दी तर्ज उप्पर सैलानियें गी आकर्शित कीता जाग। उआं एह् रिट्रीट कार्यक्रम छड़ा बीएसएफ पासेआ गै करवाया जाग ते एह्दे च पाकिस्तान हिस्सा नेईं लैग। इसदे कन्नै जम्मू खित्ते च बन्ने आह्ले सैलसफा गी खरा मता बढ़ावा थ्होग। उपराज्यपाल हुंदे सलाहकार राजीव राय भटनागर होरें अज्ज जिला राजौरी दा दौरा लाया ते उत्थै चला'रदे बक्ख-बक्ख विकास कम्में दी प्रगति दा जायजा लैता। सलाहकार होरें एग्जीक्यूटिव एजेंसियें गी कम्म दी रफ्तार गी तेज करने ते समें सिर सब्भनें विकास प्रोजेक्टें गी पूरा करने दे निर्देश दित्ते। उनें इनें एजेंसियें दे अफसरें गी अमले ते होरनें समेयान गी कम्में दी रफ्तार बधाने दे बारै आखेआ। आकाशवाणी समाचार कन्नै गल्ल करदे होई उनें आखेआ। विभाग हैं, उनको डिटेल में देखा गया और जो स्कीम्स हमारी इस समय चल रही हैं, उसमें जो भी बॉटलनेक्स थी, जो भी कठिनाइयाँ आ रही हैं, उनके बारे में डिस्कशन किया गया। और ये एफर्ट है कि इस साल जितना भी हमने काम उठाया है, उस काम को हम लोग टाइम से पूरा करेंगे। रियासी च जिला पुलस ने पिछले 6 म्हीनें च 160 ते होरनें जनें गी नशीले पदार्थें दा नजैज कम्म करने सरबंधी लोकें गी गिरफ्तार कीता ऐ। पिछले 6 म्हीनें च गैब होए दे कोई 100 मुजरमें गी, जेह्ड़े जे बक्ख-बक्ख जुर्में च मुलव्वस हे, गी गिरफ्तार कीता गेआ ऐ। आकाशवाणी समाचार कन्नै गल्ल करदे होई एसएसपी रियासी होरें आखेआ। रीसेंट पास्ट ओवर टचिंग 6 मंथ्स में 160 लोगों से ज़्यादा को अरेस्ट किया है, जिसमें narcotics, illicit liquor, drug abuse, जितना भी नशाखोरी है, उसके केसेस का। और इस पे रियासी पुलिस जो है, स्ट्रिक्टली काम कर रही है। क्राइम को कंट्रोल करने के लिए नाइन हिस्ट्री शीटर्स को आइडेंटिफाई किया और उनके गन लाइसेंसेस कैंसिल करने के लिए डोजियर बना के कंसर्न्ड डिस्ट्रिक्ट मजिस्ट्रेट को दिया। सोसाइटी में वो क्राइम ही टोटली बंद हो सकता है जिसके पीछे पूरी सोसाइटी पड़ जाती है कि ये क्राइम नहीं होना चाहिए। पुंछ च भारती फौज ने अज्ज पुंछ दे लोकें लेई एलओसी कश गुलपुर ग्रां च इक मुफ्त नशा मुक्त जागरूकता कैंप दा आयोजन कीता, जिस च नशा मुक्ति तांई विशेषज्ञें आसेआ परामर्श, इलाज ते नशा करने आह्लें गितै सलाह, इसी छड़ाने तांई इलाज ते होरनें चीजें बारै जागरूकता कीती गेई। मकामी लोकें फौज आसेआ चलाए जा'रदे इस कैंप गी सराहेआ ते आखेआ। ड्रग्स से दूर रहना चाहिए। और इन्होंने बताया, कुछ नाटक वगैरह किए, उससे भी हमें अच्छी सीख मिली। कोई भी नशा हमें नहीं करना चाहिए अपनी लाइफ में, इससे हमारी लाइफ डैमेज हो सकती है और इससे हमारे घर वालों को भी प्रॉब्लम हो सकती है और आस पड़ोस के हमारे फ्रेंड्स, उनको भी हो सकती है। अगर उन्हें है तो हमें उनसे दूर रहना चाहिए, उनको इससे भी दूर करना चाहिए। अमृत महोत्सव दे इक हिस्से दे तौरा पर बिश्नाह दे सैदगढ़ दे सरकारी स्कूल च इक एनजीओ एंटी क्राइम टीम आसेआ इक रुक्ख बूह्टे लाने दा अभियान चलाया गेआ, जिस च मकामी पंचायत दे मैंबर उंदी दिक्ख-रिक्ख च एह् कार्जक्रम कीता गेआ। इस मौके बक्ख-बक्ख बीएं गी बी लाया गेआ। एयर चीफ वीआर चौधरी होरें अज्ज भारती वायु सेना दे नमें प्रमुख दा औह्दा सांभेआ ऐ। उ'नें एह् औह्दा एयर चीफ मार्शल राकेश कुमार सिंह भदौरिया हुंदी पिंशनी होने मगरा सांभेआ ऐ। चौधरी होरें बक्ख-बक्ख म्हत्तव आह्ली थाह्रें ते वायु सेना दे मुख्यालय च बी अपनियां सेवां दित्तियां न। उ'नेंगी परम विशिष्ट सेवा मैडल, अति विशिष्ट सेवा मैडल ते वायु सेना मैडल कन्नै सम्मानित कीता गेदा ऐ। ते इस बेल्ले दे बुलेटिन च बस इन्ना गै ते हून सुनो इक समीक्षा।